गोणा हो गया। राम सिंह व उसकी पत्नी धूमधाम के साथ घर चले आए। देखो जी। हाँ जी। अब तो आप इतना लाड करो हो, लेकिन फौज में जाके कती भूल जाओ हो। तम तो झूठा प्यार करो हो जी। मैं प्यार तो तेरे से सच्चा ही करता हूँ, लेकिन जब दुश्मन देखता है ना तिरछी नजर, फिर तो फौजी का खून खौल जाता है और फिर तो सब कुछ भुला करके देश की सेवा में जुट जाता है। प्यार तेरे से सच्चा ही करता हूँ मैं। लेकिन सीमा पर तनाव बढ़ गया, इसलिए जितने भी फौजी जवान छुट्टी गए हुए थे, सबकी छुट्टी कैंसिल कर दी गई। राम सिंह के पास में भी तार आ गया कि इमरजेंसी तौर पर ड्यूटी पर कश्मीर घाटी में हाजिर होना है। पिया जी, किन ख्यालों में डूब गए और ये चिट्ठी सी कैसी ले रहे हो? ये प्रिय, फौज की चिट्ठी आई है और छुट्टी मेरी कैंसिल हो गई। कैंसिल हो गई? हाँ, जंग का ऐलान हो गया है बॉर्डर पे। हाँ। और मुझे अभी जाना है। जाना होगा? हाँ। पिया जी, जिस बात का मन्ने डर था ना, वही हो गया। क्यों? मेरी माँ कहवे थी कि बेटी, तेरा रिश्ता फौजी के साथ में कर दिया। मन्ने पहले ही कही थी कि माँ, फौजी से तो मेरी शादी कोई किसान के छोरे ते या जमींदार के छोरे ते कर देते, पर मेरी माँ ना मानी। कहण लगी, बेटी, फौजियों का तो बड़ा आदर सम्मान होवे है और फौजी बहुओं का भी बहुत लोग आदर करे हैं। ये तो बिल्कुल ठीक कही तेरी माँ ने। फौजी माणस का तो राष्ट्रपति, प्रधानमंत्री क्या, बड़े बड़े लोग बड़ा आदर सत्कार करते हैं, सम्मान करते हैं और उनकी बहुओं का भी पूरा सम्मान किया जाता है। अच्छा पिया जी। हाँ। पिया जी, ऐसी ऐसी ही बात कह के मन्ने बहका दिया करो। ठीक कह रहा हूँ मैं। अच्छा। हाँ। ठीक कह रहे हो। हाँ। पिया जी, फौजी की बहू तो बस न्यू ही दुखी सुखी रहा करे हैं। मैं ना मानूं या बात। तू मेरी बात ध्यान से सुन। फौजी माणस अपनी बहुओं से कितना प्यार करता है और कितना दिल से चाहता है, ये मैं बताऊंगा। अच्छा? हाँ। तो बता दो। फौजी जितनी कौन मोहब्बत फौजी जितनी कौन मोहब्बत करे लुगाई की। सब ते ज्यादा दुखी रहे से बहू सिपाही की। फौजी जितनी कौन मोहब्बत करे लुगाई की। सब ते ज्यादा दुखी रहे से बहू सिपाही की। हाँ, जब हम लड़े मोर्चे पे, म्हारे याद बहू आवे से। घर में रहे अकेली साजन, थारी चिंता खावे से। दुश्मन ते चौकस रह रह के अपना गात बचावे से। जवान अकेली बीर क बैरी, झाड़ झाड़ बन जावे से। मेरे पाछे ते मत करिए कोई, मेरे पाछे ते मत करिए कोई कार बुराई की। मर्दों ने के बेरा म्हारी गात समाई की। भला फौजी जितनी कौन मोहब्बत करे लुगाई की। सब ते ज्यादा दुखी रहे से बहू सिपाही की। भला देणी पड़े जरूर हूर हमने ड्यूटी सरकारी। फौजी माणस के जाणे भटके जंगल पहाड़ों में, हम भटके जंगल पहाड़ों में, मौज रहे सै थारी। बिना लाल के कोठी में पिया टेम काटना भारी। हाँ, आजा कर ले प्यार छोड़ के, आजा कर ले प्यार छोड़ के बात अंगड़ाई की। करूँ तसल्ली जी भर के नणदी के भाई की। फौजी जितनी कौन मोहब्बत करे लुगाई की। सबते ज्यादा दुखी रहे सै बहू सिपाही की। मैं भौंरा बनके, भौंरा बनके रस पी लूं, तू फूल खिला गुलशन का। ओ दिलदार, तू ही मालिक है मेरे इस तन मन का। तू सै हरियल बाग मेरा, मैं तोता तेरे चमन का। बिना पति ना थमे धीर पे, जोश बड़ा जोबन का। हाँ, ड्यूटी पे पड़े जाणा मन्ने, ड्यूटी पे पड़े जाणा, आग्या कमान हाई की। कुछ तो कर ले मेरे पिया तू अपनी ब्याही की। फौजी जितनी कौन मोहब्बत करे लुगाई की। सबते ज्यादा दुखी रहे सै बहू सिपाही की। भला तेरे फिकर में, तेरे फिकर में गोरी मन्ने नींद नहीं आवेगी। ओढ़ण पहरण सिंगरण की कोई चीज नहीं भावेगी। सुपने में आ रोज रोज तू मन्ने तड़फावेगी। झुला दिए जब सामण के माँ तीज रंगीली आवेगी। हाँ रामपाल तू राही चलिए, रामपाल तू राही चलिए धर्म सच्चाई की। धर्मपाल कोई कोई जाणे सै पीड़ पराई की। हाँ, फौजी जितनी कौन मोहब्बत करे लुगाई की।